रुद्राय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्चकपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्रिशीमते पतीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्याधिने नाम्यां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूराय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वाणिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते भक्तीनां पतये नमो नमः कृष्णगीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुबाय निषङ्गिणे सेनानां पतये नमो नमो निषङ्गिण श्रीमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो निचेणवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रीकारिभ्यो जिगाधुं सद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरभ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः उशीशिने गिरिचराय